जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन जानत हो कि न्यूज़ प्लस 21 हा छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन ले आप मन ला मिलावत हे, काबर कि आप मन हा अपन पसंदीदा कलाकार मन के बारे में जानव, सुनव, जेमन छत्तीसगढ़ के संस्कृति ला अपन नाट्य के माध्यम ले, अपन गीत के माध्यम ले बनाए। तो चलो, आज हमन जेखर ले मिलाए जात हन, वो अउ कोनो नहीं, छत्तीसगढ़ म उभरत हुए लोक कला मंच म अपन एक अलग नाम, पहचान बनाइस, तारा साहू। बहुत बहुत स्वागत हे तारा साहू जी, आप मन के हमर चैनल म। तारा साहू एक छत्तीसगढ़ लोक कला मंच के गायिका के संगे संग छत्तीसगढ़ के फिल्म म गायिका के संग अभिनय घलो करे हावे। त तारा साहू जी ले आज गोठ बात चालू करथन। त सबले पहली सवाल आप मन के कि आप मन संगीत के दुनिया म कब कदम रखे? संगीत कहा जाए, भगवान मोला पहली से चुन के रखे रहिसे कलाकार बनाए बर। तो जब मैं लइका रहे हूँ, मतलब जब मैं स्कूल में पढ़त रहे हूँ, ते समय से मोर स्कूल में अपन कार्यक्रम मन में भाग लेवत रहे हूँ। ओकर बाद जैसे कि गांव में रामायण होथे, जसगीत होथे, ओमे जावत रहे हूँ। तो वही समय से मोर संगीत के चालू हो गए रहिसे, लेकिन ये नहीं सोचे रहे हूँ कि मैं ये लेवल में यहाँ तक पहुँच पाऊँ। तो धीरे धीरे मोर ऐसे होइसे कि कलाकारी के माध्यम से धीरे धीरे करके मैं रायपुर के ओर रुख करे हूँ। और कहा जाए तो असली जो लोक कला मंच के जो काम में आए हूँ, वो सन 2010 से कदम रखे हूँ। अच्छा, 2010 ले आप मन हा कदम रखे हो। जी। तो आप मन अभी कहे हो कि रायपुर में कदम रखे, तो आप मन कहाँ रहते हो पहले? मोर गांव है आरंग ब्लॉक से 22 किलोमीटर अंदर मोर गांव है। ओकर बाद पहली तो मैं अपन कलाकारी गांव स्तर पे ही रामायण में नंद कुमार साहू जी के साथ जे फेमस है रामायण में, सबसे पहली मैं ओकर साथ में रामायण में जात रहे हूँ और ओकरे साथ मोर पहली कमर्शियल एल्बम, कमर्शियल नहीं, रामायण के एल्बम है, जेमे मैं सती मोह, जेमे मैं सती की किरदार निभाए रहे हूँ। अच्छा। जेमे मैं मतलब पहली बार कैमरा फेस करे रहे हूँ वीडियो में। अच्छा। हाँ, और ऑडियो में भी मैं ओकरे साथ में पहली बार मैं आया हूँ। ऐसे त ओमे आप मन हा एक सती के रोल प्ले करे रहो पहली। त आप मन फिर संगीत में कैसे कदम रखे, संगीत में कब रुझान आइस, जब आप मन हा छोटे रहो तब, या संगीत आप मन हा कहाँ ले सीखे हो छत्तीसगढ़? संगीत कहिथे कि ये तो गॉड गिफ्टेड होथे, ओला बस थोड़ा सा निखारे ल पड़थे। जब मैं रायपुर में आए हूँ तो सबले पहली मैं हा सीमा कौशिक दीदी के साथ में स्टेज ओकर करे हूँ नवरात्रि में ही, नवरात्रि के बेरा रहिसे 2010 में। ओकर बाद में घनश्याम महानंद जी से मुलाकात होइसे, फिर लगातार ओकर स्टेज के माध्यम से ही धीरे धीरे करके मैं फिर अपन जो स्वयं के संस्था है रंग तरंग, ओकर शुरुआत करे हूँ। ऐसे तो आप मन ला जब ये सब करत रहो, अपन हा मंच में काम जाओ, गाना गाओ, तो आप मन ला परिवार के सपोर्ट मिलत रहिसे? नहीं, एक्चुअली आप मन जानत हो कि पहली ये बहुत अच्छा नजर से नहीं देखे जाए ये लोक कलाकार मन ला, मतलब पहली के नाचा, मतलब नाचा बोलथे कि नाचइया है, नचई कुदई अच्छा नहीं माने जाए। हाँ। लेकिन मोर इच्छा रहिसे कि मतलब सपना रहिसे बचपन से कि मैं कुछ ऐसे कर गुजराऊं, जेकर से ये दुनिया के जाए के बाद लोग मोला याद करें। तो अपन पास में देखेंव कि ना ही आप बहुत बड़े घर के हैं, ना बहुत ज्यादा एजुकेशन है, ना बहुत ज्यादा पहचान पहुंच है, तो ऐसे का किया जाए? फिर देखेंव कि मात्र कलाकार ही एक ऐसे है जो हमेशा अमर रहिथे। हाँ। एक बार अगर कोई पिक्चर बना लेथे, चाहे बचपन में, तो वो बूढ़ा हो जाथे, तब वो अपन आप ला वो टीवी में देखत रहिथे, और दुनिया से चले भी जाथे, तब वो लोग ओला याद करथे। बिल्कुल सही। तो वही सोच के मैं ये कलाकारी के क्षेत्र में कदम रखे हूँ। और घर वाला मन हा सपोर्ट शुरू में नहीं करिसे, लेकिन आज पूरा घर, परिवार, समाज, हर कोई मोर साथ है। काबर कि मैं अपन उद्देश्य में कायम रहे हूँ कि अगर कोई काम करने लायक है, हाँ, तो उस काम को अगर 1000 लोग भी मना कर रहे हैं तो भी करना चाहिए। और अगर कोई काम करने लायक नहीं है, उसको सब लोग सपोर्ट कर रहे हैं तो भी नहीं करना चाहिए। और मोला ये पहली से ये लाइन मैं पढ़े रहे हूँ पुस्तक में, हाँ, क्योंकि बुक रीडिंग मोर बचपन से शौक रहिसे। वही बात मोर दिल में घर कर दे रहिसे कि मैं कोई गलत काम तो नहीं करत हूँ। बिल्कुल। एकर से मोर नाम, मोर गांव के नाम, मोर समाज के नाम आगे चल के फेमस होही। भला कि मन आज नहीं समझत हे, लेकिन जे दिन मैं वो हाइट में पहुंच जाहूँ, तो सब झन मोर सपोर्ट करही कि क्या हो जाओ, वही दिन आगे। बिल्कुल। सब झन मोर साथ आवे। आप मन के सब झन सपोर्ट करत हे और छत्तीसगढ़ के जम्मो जनता मन हे जो आप मन के पसंदीदा, जो मन पसंद करथे आप मन ला, जी। ओमन घलो आप मन ला सपोर्ट करथे। अउ हमन, आप मन अभी बताओ कि रंग तरंग सांस्कृतिक संस्था म आप मन जुड़े हो, तो आप मन अपन सांस्कृतिक संस्था जो रंग तरंग हे, ओखर बारे में बताओ। रंग तरंग के मैं जो स्थापना करे हूँ, वो तो मैं करीब 14-15 में ही हो गए रिहिस हवे। अच्छा। तो एमे मैं अपन, जो अपन छत्तीसगढ़ के बारहमासी है, है ना, जेमे पहली तिहार हरेली से लेकर के आखिरी तिहार फागुन तक के बीच में जतका भी हमर त्योहार आथे, हाँ। जेला हमन खुशी से मनाथन, जेमे गीत संगीत हे, ओला हमन अपन कार्यक्रम के माध्यम से, बारहमासी के माध्यम से लोगन मन के बीच में रखथन, ताकि वो जाने, जे जे भी लोकगीत गाए जाथे ओमे, चाहे करमा, सुआ, ददरिया, राउत नाचा, जतना भी हे, ओला हमन अपन कार्यक्रम में दिखाथन। संगे संग हमन स्वस्थ मनोरंजन करथन, जेमे कोई भी प्रकार के अश्लीलता, अभद्रता जैसे कोई भी तथ्य हमन ह नहीं रखन। त वो जो आप मन कलाकार मन वहाँ प्रस्तुति करथे, त आप मन के कोई चैनल हेवे जेमे ये प्रस्तुत होथे? नहीं, ऐसे चैनल नहीं है, लेकिन का है, कोई भी वीडियो बना के यूट्यूब में डाल देथे। ऐसे। जैसे कार्यक्रम होत रहिथे, कोनो देखथे, डाल देथे, वैसे बहुत सारा वीडियो हावे मोर यूट्यूब में। ऐसे। और वैसे मोर खुद के चैनल है तारा साहू रंग तरंग करके, लेकिन अभी ज्यादा ओला प्रमोट नहीं करत हूँ, काबर कि ओमे ज्यादा मैं अभी कंटेंट डाले नहीं हूँ। कुछ कुछ वीडियो हावे ओमे, और वो आप मन बिल्कुल एक बार, सबो दर्शक मन एक बार देखो जरूर हमारा यूट्यूब चैनल। रंग तरंग, तारा साहू जी के एक चैनल हवे यूट्यूब, त ओमे जाके आप मन ह देखो, इमन के नवा नवा गीत संगीत जो इमन ह काम करत हे छत्तीसगढ़ के संस्कृति ला बढ़ाए म, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए म जो अपन काम करत हे, ओला सपोर्ट करो। त आप मन ह, ऐसे हमन सुने हन, आप मन ह फिल्म म घलो अभिनय करे हवो, कतेक फिल्म अब तक आप मन ह कर चुके हव? मैं करीब 10-12 पिक्चर कर चुके हूँ। ओमे के जो मोर पहली डेब्यू पिक्चर रहिस हे, वो किरिया रहिस हे। किरिया। किरिया, हाँ। ओमे लोगन मन मोला जानिस हे, ओमे ट्रायंगल पिक्चर रहिस हे, लीड रोल रहिस हे। ओकर ले पहली तोला ले जाहूँ ढरिया में करे रहे हूँ, ओमे नानेचुन रोल रहिस हे, संजय महानंद जी के साथ में। हाँ। तो लेकिन मैं अपन पहली पिक्चर डेब्यू फिल्म जो कहथे, तो मैं किरिया ले मानता हूँ। ओकर बाद लगातार बाप बड़े न भैया, सबले बड़े रुपया, चक्कर गुरुजी के, राजू दिलवाला, लव लेटर, ऐसे बहुत सारा। तो एमे सबो फिल्म में आप मन हा लीड रोल प्ले करे हव? नहीं, कई झन में कैरेक्टर रोल भी करे हूँ, कई ठन में। हाँ। तो लेकिन अच्छा अच्छा कैरेक्टर मिले, मतलब रोल मिले रहिस हे मोला। तो आप मन फिल्म में, जेन फिल्म में आप मन काम करे, तो फिल्म में आप मन हा गाना घलो गाए हो? नहीं, हर एक पिक्चर में नहीं गाए हूँ, लेकिन अंधियार पिक्चर में मैं गाना गाए हूँ, जो कि अभी रिलीज नहीं होए है। और संगे संग मैं ये पिक्चर में भी गाना गाए हूँ, का बोलथे, अभी जो आ रहिस हे मैं वादा निभाहूँ, ओमे मोर वॉइस हे, मैं वॉइस डबिंग करे रहे हूँ, हीरोइन के जो आवाज रहिस तेला, और मैं दू ठा गाना भी गाए रहे हूँ। अच्छा। हाँ। त आप मन के अतेक सुरीला अंदाज हा, तो हमन चाहबो कि हमर दर्शक मन बर आप मन ह आज कुछ सुना देवो हमर स्टूडियो म, न्यूज़ प्लस 21। मैं हा, वैसे मैं गाना खुदे लिखता हूँ। अच्छा, बहुत बढ़िया। बहुत सारा गाना मैं लिखे हूँ। हाँ। और अभी बन के तैयार हो गए, बस वीडियो नहीं होए है। अभी देशभक्ति के एक ठा गाना निकले रहिस हे, वो भी बहुत अच्छा रहिस हे। तो मैं एक मोर पसंदीदा गाना है, जेला मैं अपन बोली भाखा के हिसाब से लिखे रहे हूँ, हमर छत्तीसगढ़ी के। अपन गाना घलो लिखते हो ना? हाँ जी, जी। अच्छा। और अभी वो बता दूँ कि अभी कुछ मोर एल्बम आने वाला है, तो मोर जो एक गाना है वो मैं गाना चाहता हूँ। हमर बोली हमर भाखा जैसे गुड़ के लाटा रे, जैसे गुड़ के लाटा। एकर जैसे कोनो नइये, नइये कोनो भाखा रे, नइये कोनो भाखा। तेकरे सेती हमन गरब करे हन छत्तीसगढ़िया भाखा। तेकरे सेती हमन गरब करे हन छत्तीसगढ़िया भाखा। हमर बोली हमर भाखा जैसे गुड़ के लाटा रे, जैसे गुड़ के लाटा। का बात हे, अतेक सुघर आवाज आप मन के हवे, अउ छत्तीसगढ़ी भाखा ला लेके आप मन ह ये जो गाना हे, ओला गाए हव। लिखे भी हूँ, गाए भी हूँ। बहुत ही सुघर लगिस हे गाना, अभी छत्तीसगढ़ के भाखा के बारे में बताए गे हो। कुछ कहत रहो आप मन ह अभी। हाँ, अभी हमर एक नवंबर के रिलीज करे के तैयारी हे। बहुत सुंदर गाना हे। हाँ। छत्तीसगढ़ महतारी ऊपर। अच्छा, त का एक घाव सुना सकत हो गाना? हाँ, हाँ। तोर चरण के धूरा, तोर चरण के धूरा हमर चंदन बन गे मैया, जय हो मोर सोन चिरैया, जय हो मोर सोन चिरैया। तोर कोरा मा नदिया नरवा पर्वत जंगल रुखराई, महानदी शिवनाथ लीलागर अरपा बहत हे दाई, हाँ हाँ अरपा बहत हे दाई, हाँ हाँ अरपा बहत हे दाई। राखी अस तैं भाई बहिनी के आ, राखी अस तैं भाई बहिनी के कड़कत घाम के छैया, जय हो मोर सोन चिरैया, जय हो मोर सोन चिरैया। का बात हे, मतलब ये जो गाना हे बहुत ही सुघर लगिस, काबर कि ये में छत्तीसगढ़ के बारे में आप मन ह बताए, अरपा नदी, महानदी के बारे में। त यही खास बात हे कि हमर जो छत्तीसगढ़ के जो लोक कला मन हे, मन छत्तीसगढ़ के संस्कृति ला बनाए बर पूरा ध्यान रखथे कि कैसे हमन अपन छत्तीसगढ़ के बारे में बताबो, चाहे वो अभी आप मन एक गाना सुने जो छत्तीसगढ़ के भाखा के बारे में तारा साहू जी ह गाइस हे, फिर अभी छत्तीसगढ़ के सोन चिरैया कहत हे छत्तीसगढ़ ला, त यही खास बात हे छत्तीसगढ़ के लोक कला मन के बारे में। त हमन ये जानना चाहबो, आप मन अभी बताओ कि आप मन के अउ प्रोजेक्ट हे जो अभी आए वाले हे, तो अब कतेक अउ प्रोजेक्ट हे जो अभी प्रोसेस में हे? मैं बता रहा हूँ कि अभी तो करीब 10 से 12 गाना मोर तैयार हे एकदम। 10 से 12 गाना बिल्कुल तैयार रहू दर्शक मन आप मन ह। रिलीज करे बर बाँचे हावे। अउ मोर ये मानना है कि अगर आप आर्टिस्ट हैं, लोग आपसे जुड़ते हैं, है ना, और आप मन ला जानथे, तो आप अपन कला के माध्यम से का अपन संस्कृति के बारे में और समाज ला का आप शिक्षा दे सकते हो। बिल्कुल। तो मैं हर प्रकार के गाना लिखे हूँ। मैं एक एक लाइन में सब गाना, जैसे कि अभी स्वच्छ भारत, स्वच्छता के ऊपर, हाँ। है ना, तो ओकर लिए भी मैं एक गाना लिखे हूँ। अपन जैसे कि अभी नशा मुक्ति है, हाँ। ओकर लिए भी गाना लिखे हूँ। मैं कोशिश करता हूँ मैं अपन लोक कला के माध्यम से स्टेज में ओमन ला प्रस्तुत करूँ, ताकि एक मैसेज हो हर प्रकार से। ये नहीं कि लोक कलाकार हो, मतलब आप इंटरटेनमेंट, देखिए, मया, प्रीत, मोहब्बत के गाना तो हर कोई गाथे। सही बात है। लेकिन अगर आपके एक प्रयास से अगर कोई ककरो जीवन में सुधार आवत हे या वो लोग ना समाज में जानकारी सुधार मिलत आवत हे, हाँ, तो छत्तीसगढ़ के ये मोर रंग तरंग में समाहित करे हूँ। तो अगर एक एक लाइन में गाना चाहूँ। बिल्कुल, प्रस्तुत करो आप मन। सुन ला दीदी बहनी वो गाड़ी आगे कचरा के ना, सुन ला दीदी बहनी वो गाड़ी आगे कचरा के ना, गाड़ी आगे कचरा के, छत्तीसगढ़ के स्वच्छता के, गाड़ी आगे कचरा के, छत्तीसगढ़ के स्वच्छता के। तुमन कचरा ला गाड़ी में डार, सुन लो दीदी बहनी वो गाड़ी आगे कचरा के ना। नीला डब्बा मा सूखा कचरा। का बात है। नीला डब्बा मा सूखा कचरा, हरियर मा गिल्ला डारना। साफ सफाई ले रहा वो दीदी, अंगना ला सुघर बहारना। साफ सफाई ले रहा वो दीदी, अंगना ला सुघर बहारना। जन जागरण बर ये संदेश ला जन जन तक पहुँचाओ ना। अपन राज ला साफ रखो, जिम्मेदारी ला तुमन निभाओ ना। अपन राज ला साफ रखो, जिम्मेदारी ला तुमन निभाव ना। सुन लो दीदी बहनी हो, गाड़ी आगे कचरा के ना। वाह, का बात हे एकदम। मतलब अपन गाना के माध्यम ले आप मन ला भले लोगन मन ला लगत होही कि आम बात हे, वही वही बात ला कहत हे, लेकिन बिल्कुल सही बात हे कि गीला कचरा ला, सूखा कचरा ला कामे डालना चाहिए। त ध्यान ले सुन लूहू, तारा साहू जी आप मन ले कहत हे, त आप मन के पसंदीदा कलाकार हे, जेखर वजह से आज हमन न्यूज़ प्लस 21 में आप मन ला अपन पसंदीदा कलाकार मन ले मिलाए जात हे, त ओखर बात ला आप मन जरूर मानहू। आप मन बताया कि अउ आप मन गाना बनाए हो, त एक नशा के लिए बनाए हूँ। हाँ। नशा नाश के जड़ हे, ये बात ला मान ले जी। नशा नाश के जड़ हे, ये बात ला मान ले जी। होही हानि जन धन के, ये बात ला जान ले जी। होही हानि जन धन के, ये बात ला जान ले जी। क्या बात हे, मतलब आप मन के हर एक गाना मा कुछ ना कुछ संदेश जरूर हे। हाँ। एक खास बात हे तारा साहू जी के हर एक गाना में, आप मन ह लाइव सुनत हो कि आज हमन के स्टूडियो में बैठ के आप मन ला ये जो गाना हे सुनावत हे, और ये जो गाना हे वो आए वाले हे आप मन के, हाँ, है ना? हाँ। 11 से 12 गाना जो हे आप मन ला सुने बर मिलही, और हर एक गाना में आप मन ध्यान ले सुनहू तो हर एक गाना में छत्तीसगढ़ के संस्कृति के बारे में, ओकर भाखा के बारे में और हर एक संदेश के बारे में आप मन ला तारा साहू जी कहत हे, ओकर बात ला जरूर सुनहू। और ये जो गाना अभी आही, त एला बहुत सारा मया दुलार दुहू, काहे कि तारा साहू जी ला बहुत सारा मया दुलार दुहू और ये गाना ला सुपर डुपर हिट करहू। त आप मन ले हमन कहना चाहथन कि जैसे आज तारा साहू पहले वाली ही तारा साहू हवे जब अपन गांव में, कि अब जब आप मन ह अपन गांव में जाथो तो अब कुछ अलग हे, होथे आप मन के संग? नहीं, मैं तो जैसे पहले रहे हूँ वैसने अभी भी हूँ। जी। बिल्कुल परिवर्तन नहीं आया है मोर ऊपर में। आज भी मैं जात हूँ तो मतलब मोर काका बबा जतका झन हे मोर गांव के मन ह, सब झन मन ह झूम पड़थे कि बेटी हमर कैसे वो, कैसे वो, कब आस वो, कब आस वो। अगर मैं नहीं भी जाऊँ तो मोर घर के मन ला पूछत रहिथे, कैसे बेटी दिखाई नहीं देत हे, कब आही वो हा, बने हे ना। हर पूरा गांव भर के मतलब, हाँ। आप मन ला बता भी दो कि मैं पॉलिटिकली मतलब एक बार मैं चुनाव में भी खड़े रहे हूँ। अरे वाह, का बात है। जिला पंचायत चुनाव भी लड़े रहे हूँ मैं मोर गांव तरफ। हाँ। तो मोर गांव के आसपास पूरा सब झन मोला बहुत ज्यादा सपोर्ट करिस हे। मैं सिर्फ अनुभव ले बर करत रहे हूँ। हाँ। कुछ लोगन मन बोलिस हे अनुभव लेना चाहिए करके, तो मोर पूरा गांव के और आसपास के गांव के सब झन मोला सपोर्ट करिस हे। बहुत आभारी हूँ मोर गांव वाला मन के, बहुत मया दुलार और प्यार देथे। ऐसे नहीं है, अधिकतर देखे बर आथे कि कलाकार मन के आसपास या घर परिवार या गांव के मन ओला ज्यादा भाव नहीं दे। हाँ। लेकिन मोर गांव के मन बहुत अच्छा है। मोर गांव के नाम बता दो, मैं गांव के नाम है कागदेही। कागदेही। जी, जी। जी, आप मन के गांव के नाम, हाँ। आप मन ह बताए हो, तो आप मन अभी बताओ कि आप मन ह चुनाव में खड़े रहो, तो आप मन के आगे के भी घलो कोई प्लान हवे आगे? नहीं, नहीं। तो सिर्फ अनुभव बर करे रहो आप मन? हाँ, हाँ, एक होथे ना, कई झन उकसा देथे कि एक बार कोशिश करें, का जाथे, हाँ, हाँ, बिल्कुल। जीवन में मैं हर चीज ला ना, हाँ। प्रैक्टिकल करके ही मतलब सीखे हूँ मैं। अच्छा। कोई भी चीज जैसे होथे ना कि इंसान पढ़ लिख के सीखथे या सुन के सीखथे, तो मैं हर चीज ला अगर मैं जाने हूँ, तो जीवन में मोर साथ जब घटे हे कोई घटना, तब मैं वो चीज की शिक्षा ले हूँ, ऐसे है। बहुत जरूरी ये बात कहे ना आप मन हा कि जीवन में कुछ भी सीखना होथे तो प्रैक्टिकल रहना पड़थे। सही है। और आप मन हा बतात हो कि आप मन हा हर एक चीज ला कतेक मेहनत से आप मन हा ये चीज पढ़े और आज तारा साहू बने हो। त आप मन का कहना चाहू, आज हमारे दर्शक मन ला का संदेश देना चाहू न्यूज़ प्लस 21 के माध्यम से? मैं दर्शक मन ला सिर्फ अतके कहना चाहूँ कि आपके अंदर अगर कुछ भी चीज है जो आप करना चाहते हैं, जैसे कोई भी आपके ड्रीम है, आपके सपना है, चाहे वो कलाकार ही क्यों ना हो, चाहे कोई भी चीज है, बिल्कुल ओकर पीछे भागो, ओला अचीव कर लो। मोर जैसे लड़की, जे मैं आप ला बता दूं, मोर घर परिवार रिश्तेदार दूर दूर तक कोई भी ये कला, लोक कला किसी से संबंधित नहीं है। वहां से एक उठ के यहाँ तक आना और छत्तीसगढ़ में एक नया मुकाम बनाना बहुत बड़े बात होथे। मैं ये बात ला मानता हूँ। तो अगर आपके सपना है या आपके घर में कोई बच्चा है जो ला डांस में रुचि है, जो ला गायन में रुचि है, जो एक्टिंग में रुचि है, तो ओकर सपना ला कुचलो मत, दबाओ मत, ना अपनो सपना ला, ना अपन लइका के, ना अपन रिश्तेदार के, ओला आगे बढ़ाए के बिल्कुल प्रयास करना चाहिए। और कब जानत हे काकर किस्मत कहाँ तक चमक जाए। ये अगर जिंदगी मिले हे तो बस यही खाना पीना रहना फिर चले जाना, ऐसा नहीं है। दुनिया में आए हैं तो कुछ करके जाओ, नाम करके जाओ। अब मुझे, मतलब, मोला अब नहीं लगे कि, मतलब, मैं अपन जीवन से बहुत खुश हूँ। लेकिन ये चीज बता दूँ कि यहाँ तक पहुँचे बर कोई आसानी से नहीं पहुँचे जाए, बहुत ज्यादा संघर्ष और स्ट्रगल करे पड़थे। तो लेकिन वो कहिथे ना, मजा बहुत आथे। हाँ, मेहनत ह रंग जरूर लाथे। मजा बहुत आथे संघर्ष करे में। ऐसे नहीं कि हर किसी के होथे। आज भी मैं इतना ही, मतलब, मेरे टीम में करीब 22-25 लोग काम करते हैं, जो मेरी टीम है, और सबके लिए मैं सोचता हूँ कि सब ला काम मिले, सब जब घर जाए तो हाथ में कुछ ना कुछ लेके जाए, सबके परिवार चले। आज मुझे खुशी होती है कि एक समय ऐसे भी मैं स्ट्रगल की जिंदगी देखे हूँ कि, मतलब, एक बहुत ही ज्यादा, आप समझ सकते हो कि जब मैं घर से कुछ करे बर निकले रहे हूँ, तो मैं कुछ भी लेके नहीं निकले रहे हूँ, बस ये कि सपना लेके निकले रहे हूँ कि मैं कुछ करना है मोला और नाम कमाना है। तो ये है कि कोई भी प्रॉब्लम आए, समस्या आए, वो बिल्कुल घबराना नहीं है, वो डट के सामना करना है और बस आगे बढ़ते जाना है। मोला भी बहुत बार होथे कि छोड़ दो यार, छोड़ दो, अब नहीं हो पाए, अब नहीं सकाए। लेकिन या एकरे बर तो ते घर ले नहीं निकले रहे। फिर आप मन के मन में आथे। ए, नहीं, फिर लोगन मन का कही, ये असफल है, ये हार गए। नहीं, हारना नहीं। कुछ भी हो जाए, आगे बढ़ो, कुछ भी हो जाए। ये अंदर से आत्मा गवाही देथे मोला कि तोला वहां तक पहुंचना है हाइट में। जैसे आज टॉप के सिंगर मन के नाम है ना, जो पूरा छत्तीसगढ़ जानथे और एक नाम है, वहां तक पहुंचना है तारा। तो चल, चल, निकल। बिल्कुल, अउ तारा साहू हा जरूर पहुंचही। अब पहुंचही का, पहुंच ही गे हवे वहाँ। अउ आप मन हा, हमन ढेर सारी आप मन ला शुभकामनाएं देना चाहथन। और अभी ये दर्शक मन ला ये बता दो कि अभी मोर दू ठक माता गीत आवत हे, जस गीत। आजेच मैं ओकर डबिंग करहूँ, गाना ला आज गाहूँ मैं, ट्रैक बन चुके हे। तो ओला आप मन ह जरूर अपन मया दुलार दुहू। एक कायाखंडी गाना हे, जेमे माता रानी के, दुर्गा माता के। हाँ। एक में एक बच्चा बिलखथे कि महूँ तोर बेटा हरव, महूँ ल अपन गोदी में खेला ले, और एक कायाखंडी गाना हे, ओकर एक लाइन में गाना चाहत हूँ, है ना? कब का होही कोन जानत हे, कब का होही कोन जानत हे, मान ले तैं ये बात ला, दुनियादारी छोड़ के संगी, मान ले तैं भगवान ला, दुनियादारी छोड़ के संगी, मान ले तैं भगवान ला। आज आए ता कल हे जाना, आज आए ता कल हे जाना, जाना हर इंसान ला, दुनियादारी छोड़ के संगी, मान ले तैं भगवान ला, दुनियादारी छोड़ के संगी, मान ले तैं भगवान ला, मान ले तैं भगवान ला। धन्यवाद। तब बिल्कुल तारा साहू मन के जो गाना हे, वो हर गाना में आप मन ला एक संदेश मिलत हे। आप मन, मैं भी अभी आप मन सामने में ही सुने हो, हर एक गाना में एक संदेश हे, एक छत्तीसगढ़ के संस्कृति ला बतावत हे। तो आप मन ये गाना ला जरूर सुनहू, तारा साहू जी ला खूब प्यार दुहू, मया दुलार दुहू, ताकि तारा साहू जी बहुत आगे बढ़े और छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करे। बहुत बहुत शुभकामना हमर के तरफ से आप मन ला। धन्यवाद। त अइसन ही आप मन ला हमन अउ लोक कला मन ले मिलाबो, लोक कलाकार मन ले मिलाबो, छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार, छोटे बड़े, पुराने नवा जन जम्मो हे, सब मन ले आप मन ला मिलाबो, छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन ला, काबर कि आप मन के पसंदीदा कलाकार मन ले हमन आप मन ला जरूर मिलाबो। तो आप मन जरूर देखत रहो न्यूज़ प्लस 21 और ई तरह के तमाम जानकारी ले बने रहो न्यूज़ प्लस 21 में, आप मन के हक के बात। तोर चरण के धूरा, तोर चरण के धूरा हमर चंदन बन गे मैया, जय हो। मोर सोन चिरैया, जय हो मोर सोन चिरैया। तोर कोरा मा नदिया नरवा पर्वत जंगल रुखराई, महानदी शिवनाथ लीलागर अरपा बहत हे दाई, हाँ हाँ अरपा बहत हे दाई, हाँ हाँ अरपा बहत हे दाई। राखी अस तैं भाई बहिनी के आ, राखी अस तैं भाई बहिनी के कड़कत घाम के छैया, जय हो मोर सोन चिरैया, जय हो मोर सोन चिरैया। हमर बोली हमर भाखा जइसे गुड़ के लाटा रे, जइसे गुड़ के लाटा। एकर जइसे कोनो नइये, नइये कोनो भाखा रे, नइये कोनो भाखा। तेकरे सेती हमन गरब करे हन छत्तीसगढ़िया भाखा। तेकरे सेती हमन गरब करे हन छत्तीसगढ़िया भाखा। हमर बोली हमर भाखा जइसे गुड़ के लाटा रे, जइसे गुड़ के लाटा।